तू सजन तू सोणो तू सूंह भरियो सुल्तान, अजीब अवां जे अखड़न अॻियां पिया झुकन जोधा जग जवान। पसी हुसन हबीब तुंहिंजो थिया हज़ार हैरान, अजीब हिन अण पढ़े ते कई लाइक लख एहसान। सदा ॿुधी सजन तो मोहब्बत ॾिनो मान, आणाए पाण स्टेज ते वरी करई पंहिंजो बात बयान। पोइ आहियां हबीब मां हैरान त कुर्ब किने सां कीअं कई। पर तू सजन तू सोणो तुंहिंजो छपर अखियूं शींहं, माराकन मलूक चए जीअं माथर वसन मींहं। भञी उज़वा भोरा कया नाज़ुक तुंहिंजे नींहं, पोइ ॾुखिया सुखिया ॾींहं रोंदो रहां रूह में। पर अर्ज़ थियो अल्लाह त अहिड़ो ॾींहुं दड़वा, न की दान खुटे न की नान खुटे। 100 साल हयाती इंसान जी पर उन जो नथो एहसान खुटे। इंसान खे आख़िर ॾेई ॾेई बि आख़िर तो मिठा इंसान खुटे। ख़ालिक जे खज़ाने में लेकिन सदन जो नथो सामान खुटे। हिन अहिड़ी परजे पालण लाइ सरदार खुटे सुल्तान खुटे, पर मेज़बान अहिड़ो आहे मौला न तो मानीअ सांगे मेहमान खुटे। को शाह खुटे पेनार खुटे, दाता खुटे दरबान खुटे। विया वंड किरोड़ वलीअ वठी कुदरत में नथो क़ुरान खुटे। हे दर न लड़े हाँ हक़ जे लाइ, काथे हाँ हेॾो कुफरान खुटे। हिक कलमे में अबू जहल जो अचे, ॾिस काथे तो ईमान खुटे। हिन नफ़्सन भागी गंदे जो न तो घोड़ खुटे गमसान खुटे। इंसान जी बेथी उम्र खुटे पर उन जो नथो अरमान खुटे। तो तीर कमान मां निकिरी खुटे पर नज़रनि जो नथो निशान खुटे। मैदान खुटनि था ॿिया बि पीरल पर मोहब्बत जो नथो मैदान खुटे, मोहब्बत जो नथो मैदान खुटे।